जय झूलेलाल। मुंहिंजो नालो लतीशा परयाणी आहे। मां छहनि सालनि जी आहियां। मां पहिरीं दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे हिकु कविता ॿुधाईंदमि जंहिंजो नालो आहे बंदरमल जी छठी पुराणी। बंदरमल जी छठी पुराणी चैन हंधनि ते आई कहाणी। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटनि छठीअ माथा निसारा करे पुसाई पाणी पाणी करे पुसाई पाणी पाणी। बंदरमल जी छठी पुराणी बंदरमल जी छठी पुराणी चैन हंधनि ते आई कहाणी। चैन हंधनि ते आई कहाणी। जॾहिं थिए तो उसका व्याकुल चवे छठीअ खे